राम राम जी सारे ने, स्वागत है मेरे एक और नए ब्लॉग में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और ब्लॉग की शुरुआत ये शाम के टाइम से की है। टाइम हो रहा है 5:30 एक बजे सी का। बस इब नहा धो के ने चाय पीण का काम करया है और इब जल्दी सी निकालूंगी मैं झाड़ू, क्योंकि शाम की झाड़ू थोड़ा सा टाइम सिर निकल जाए तो ठीक सै। पहले मैंने भैंस भूस नीरण का काम करया, फिर कपड़े धो के ने सुखाए। इसमें हो गए भाई 5 एक तो बजे गए थे। फिर नहाने के बाद में चाय बना के पी, एक दो शॉर्ट वीडियो बनाई तो 5:30 बज गए। तो चलो अगली क्लिप के सेती मिलूँगी आप सब तै, और शाम की झाड़ू से करती हूँ मैं ब्लॉग की शुरुआत। तो भाई ब्लॉग की शुरुआत कर दी है मैंने। यार टेची में तो कपड़े निकाले थे, जिस तरीके की साड़ी सूड़ी निकाल राखी थी तो वो मैंने साड़ी रख दी थी और ये लागी थी मैं शाम की बारी निकालण के खातिर। हवा बहुत तेज चाल रही है। कल बूंदाबांदी होने के बाद में इतनी ठंडी हवा चाल रही है कि बस बूझो मत, क्योंकि इस मौसम में इतनी ठंडी हवा चाल्या नहीं करे, लेकिन सुबेरे सुत्ते उठे ना जब भी, मतलब, बाहर ने बिना स्याल के उठण ने मन नहीं करया था। वो इस ठंड का इसी होगी है जन तो भाई कहीं ना कहीं पे बारिश के सेती ओले आले अच्छे गेरे दिखे हैं, ठंड ज़्यादा हो रही है। तो भाई ये शाम की झाड़ू मारण लाग गई थी। तगाजा इस कारण हो रहा था क्योंकि 5:30 का टाइम हो गया था, तो मखा भाई थोड़ा सा बेटाइम सा हो रहा है। और दिना तो ये है कि 4:30 एक बजे सी चाय बनाने तो पहले मैं झाड़ू मार लिया करती। तो आज अड़ंगा भी बार बार में भीतरली साइड उड़ रहा था, क्योंकि बाहर तो हवा आवे थी ना, और इतनी दूर है एक पेड़ म्हारा नीम का, और उसके पत्ते उड़ उड़ के न मेरा आंगन में और बरामदे में आ जाए हैं आंधी की वजह से। तो भाई ये तो दोनों 2 दिन हो गए हैं, सुबेरे भी और शाम में भी इसी तरह हवा चल रही है ठंडी ठंडी। तो बस भाई ये ब्लॉग की जन शुरुआत करे दी थी, नहा धो के न बस चाय पी है। चाय पीने के बाद में और ये अपना लाग गई थी। आज तो ठंडा पानी तो नहाया भी नहीं गया, पहले पानी गर्म करना पड़ा और उसके बाद में फिर नहाई थी, नहीं तो ये था कि 10-15 दिन हो गए थे ये पानी गर्म करण की कोई ज़रूरत नहीं रहा करती, लेकिन भाई 2 दिन हो गए ये पानी गर्म हटकर नहाण की खातिर चालू कर दिया है। और भाई आज का ब्लॉग तो जो भाई क्लिप बन रही थी ना, वो मैं इसमें जोड़ कर न और एडिटिंग वगैरह कर कर न 2 बजे की खातिर तैयार कर दूँगी। और कल भाई ब्लॉग में कुछ अलग था होगा, क्योंकि ठाली पड़े पड़े कई दिन हो गए थे और बस जिस तरिया की खेत खात का काम करण ना मन कर रहा था, तो वह हमने मिल गया है 1 किल्ला सिरसम का, तो वो अपने जोटे जोटे लेवांगे काट। और हो सके तो मैं क्लिप बनाने की पूरी कोशिश करूँगी। वैसे देखो, तबीयत का तो 1 मिनट का भी भरोसा नहीं है भाई, सही है तो आध घंटा के बाद में ही उल्टी चालू हो जा, तो वह तो है नहीं, लेकिन मखा पहले 1 किल्ला काट के देख लेवां, 2-3 दिन में या 4 दिन में कटेगा, क्योंकि दो ही जने हाँ हमें काटनी है। तो मखा चलो टाइम भी पास हो जाएगा और ये मौसम भी ठंडा हो रहा है, तो इस मारे फिर मखा चलो किल्ला तो मिल ही रहा है कटाई की खातिर, तो अपने काट लेवांगे जोटे जोटे। तो कल मैं शायद कल आले ब्लॉग में खेत की क्लिप जरूर दिखाऊंगी कि भाई मामी यो किल्ला काटा हाँ। और झाड़ू मारने के बाद मैं सीधी आपसे मिल रही हूँ सुबेरे। तो सुबेरे तो के है, यो हो तो रहा है 8:30-9 बजे सी का टाइम और ठंडी हवा चाल रही है, घाम अच्छा खासा निकल रहा है, लेकिन ठंडी हवा चाल है ना, तो ठंड सी लागे है, इस वजह से मैंने ओढ़ रखा है स्याल। और या क्लिप भाई थोड़ी सी बनाण में थोड़ी सी कमी कर रखी है, क्योंकि कैमरामैन बढ़िया नहीं था, इस वजह से। तो या मैंने जोड़ तो दी है, लेकिन फ़ोन का किस तरिया आडी करके बनाई है या किस तरिया बनाई है, फ़ोन में ही कुछ ना कुछ उल्टी कर रखी है, या तो वही इसने कर दियो इग्नोर, क्योंकि एक आधी क्लिप हो ही जा है, बनन में थोड़ी सी गलती हो जा है। तो ये रड़का बारी करने के बाद में मन्ना आज एक काम और निपटाना है, जिस तरिया की जो गोष्टे रह रही हैं मेरी, जो गोष्टे मैंने इकट्ठे लगा रखे हैं, उड़े थोड़ी सी जगह रह रही है, तो उन पर और गोष्टे लगा कर न, क्योंकि बूंद बांद सी आ जाए ना, तो उसमें पानी फिर मरण लाग जाए गोष्टा में। थेण की तो जगह का है नहीं, लेकिन उसके ऊपर अपना पल्ली पाली लगा कर न और वो कर दूँगी। आज घर पे जन छोरे के पेपर थे, वो भी थोड़ा सा बखत आ गया था। तो ये देखो, उरे तै मन्ने सारे गोस्टे उथल दिए हैं और ये लगा दिया है उरे अपने इकट्ठे करके और पल्ली ऊपर गेर दी है। और ये स्यानी सुनी ऊपरां ने समा के ने, मतलब कि आगे जो स्यानी पड़ेगी वा इसके ऊपर गिरवा लेंगे, क्योंकि इब तो लागेगा 1-1.5 महीना, इब इतनी स्यानी पड़ी भी है। तो ये कुछ सामान धरण की खातिर आई थी और कैमरा चालू करे राख्या था, तो फिर या भी क्लिप मन्ने जोड़ ली भाई। तो और या अपना नुआ के ने उरे खड़ी कर राखी है, और थोड़ी सी बार में इसने भीतर बांधण का टाइम हो जाएगा। तो भाई ये सब काम होने के बाद में फिर मन्ने एक कप चा बना के ने पी, क्योंकि थोड़ी सी हार चढ़ जाए है ना, तो चा की हुड़क सी आ जाए है। तो फिर चा पी के ने और इब लागूंगी मैं रोटियां की तैयारी में, क्योंकि सब्जी मन्ने ही भी बनानी है, शाम ने जाना है सिरसम काटण की खातिर। तो नहाण धोण का काम तो आज वारी होवेगा, क्योंकि सिरसम काट के आ ल्यांगे, रोटी राटी बना ल्यांगे, जिद जाकर ने फिर काम, नहावांगे। तो इब दिन में सब्जी बना लूँगी, ताकि हारी नेरी आवांगे ना, तो फिर शाम की इतनी टेंशन नहीं रहेगी भाई, रोटी खाण की खातिर सब्जी रखी है। तो दोनों टाइम की भी बनाऊँगी। चूल्हे पर हवा तेज चल रही है, तो चूल्हे पर नहीं बनाण पाऊँगी, क्योंकि भाई बना भी लूँगी तो राख मिट्टी सब्जी में आवेगी, तो फिर वो किरकिराहट आ जाएगा। तो इस मारी फिर लोग तो देखो करण की कोशिश करां हां, लेकिन मौसम खराब हो जाए है ना, तो फिर कुछ नहीं कर सकते। तो ये भाई मन्ने आलू ले लिए हैं और इनने ही धो ल्याऊंगी, क्योंकि एक आधा आलू है ना हरया हरया निकली आवन, तो उससे सारी सब्जी का मट मर जाए। तो यो हरया आलू दिखाई दे रहा था मन्ने, तो यो तो मन्ने हटा दिया था। और बस ये पाँच छः आलू लेकर ना मन्ने इनने धो लूँगी। धोने के बाद में फिर इनने जन कट करण का काम करना है। और ब्लॉग में भैया आप प्यार सपोर्ट बना रहे हो ना, तो बहुत अच्छा लागे है। और हाथ जोड़ के यही रिक्वेस्ट है कि भाई ब्लॉग ने पूरा देख लिया करो। और धीरे धीरे देखो, एक बार हिम्मत हार जावां हां, बिल्कुल मन सा टूट जाए कदे कदे, मतलब ना पॉइंट मिले ना भाई व्यूज आवे ना, तो थोड़ा सा मन नू हो जाए कि भाई 3 साल तक काम करां हां, कोई भी मतलब फ़ायदा नहीं दिखे है ना, तो कई बार मन नू हो जाए कि छोड़ ने इसने, क्यों झंझट में पड़ा है। लेकिन आप थोड़ा सा भी मतलब हौसला दे दो ना, तो हिम्मत बन जाए और ब्लॉग बनाने मन करन लाग जाए। तो भाई आलू कट करने के बाद में सब्जी छोंक ली थी, सब्जी मेरी बन गई थी। तो इब अपना आटा लगा कर ना मैं रोटी बनाने लग गई थी। और या क्लिप बनाने के बाद में मैंने फिर सीधी अपने लाइव चालू कर ली थी, क्योंकि आध घंटा लाइव चला लूँ हूँ ना, तो भी मेरा फ़ायदा हो जाए है। और आवाज़ म्यूट करके मैं नू रखूँ हूँ, क्योंकि भाई कई कमेंट इसे इंग्लिश में भी आ जाए हैं और बार बार मैं काम छोड़ कर ना फिर मैं ये सोच जाऊँ कि भाई के जवाब दूँ इनका। क्योंकि कई इंसान इसे हो जाए हैं कि भाई नू सोचे कि ये यूट्यूब पर काम ना करे, तो कई इंसान गलत कमेंट करते हैं ना, तो फिर थोड़ा सा मन में नू हो जाए है कि देख लोगां की सोच इसी है। तो इस मारे फिर मैं है ना आवाज़ म्यूट कर दिया करूँ हूँ। कईयां के मतलब रिप्लाई आई कि आवाज़ नहीं आ रही, आप बोल के सुनाओ, लेकिन मैं आवाज़ म्यूट करके ने अपना लाइव चालू कर ली हूँ। लाइव में भी फ़ायदा अच्छा खासा मिल रहा है। तो भाई ये माँ बेटा कुछ बात कर रहे थे और ये बस जिद कर रहा था कि इब्बे चालो खेत में। तो इब बज रहे थे 11, 11:30, तो दोपहरिया में कोई तो आराम करया करो और ये जिद कर रहा है खेत में जाण की। तो कल फिर